बोल भवानी की। कपेश्वर रामराव महाराज की। भारत माता की। संतराव नाईक की। वास करेवाळ आदिमाया शक्ती। प्रभु सेवादास महाराज, गोरकुळरो काशी तपस्वी रामराव महाराज, ए समाजेर माई 11 साल मुख्यमंत्रीरो रूप लेतानी ज्ञान समाजेन देन चलोगो वसंतरावजी नाईक। वाह। तथा हमार नाडे कुडे मंत्री जंत्री साधु संत पुढारी नायक कारभारी विद्वान गुणवान। जरूर। मेरे प्यारे भाइयों, हाँ, हाँ। ई स्पेशल कॅसेट, हाँ। गोर समाजेर माई प्रत्येक गामेर माई जास्तीत जास्त पार्टिशनेर भाग छ। भाग छ। अन जेणेकरून एक सरपंच सारू आवरा वादविवाद वे नाम कोर्ट कचेरी भलो कररे छा। कररे छा रे बापू रे। तो ई कॅसेट तुकडोजी महाराजेर धोरणे पर्यंत, हाँ। स्पेशल ग्राम गीता करताणीन हित चिंतक मने भायेती अभ्यास करन आपणे समोर, वाह, वाह। बाबूलाल कवी राठोड खामलवाडी, हाँ, हाँ। ई आपणे समोर भजन द्वारा आपण ग्राम गीता असे रूपेती, कॅसेट रूपेती आपण वाटप चालरो छ। वाह, वाह। तो हम जास्तीत जास्त 100 टक्का हम सामळन हम ओसो वापर करिया। आस मार मेहरबानी करतानी सेन हात जोडन मार चुकी बोली माफ करी जाय। मार प्रोग्राम सुरुवात करू छु। ए प्रोग्रामेर साथ देवाळ मंडळी छ, ये हमार, हाव, अशोक सुतार, ढोलकी वादक, हाव, ये श्रावण सुतार, ढोलकी वादक, थाळी बजावाळ हमार भीमराव राठोड सपोज भाई, हमार जिलकरी रामराव राठोड सपोज भाई, हमार झांझ वादक प्रेम राठोड और साथों साथ हमार साथ देवाळ हमेशा जानू दादा पोरादेवी, गोविंद सिंह जमदार, हमार पूरण सिंह राठोड और साथों साथ नगारा बजावाळ राजू सिंह पवार। मेरे प्यारे भाइयों, धन्य एक भाग्येर वात छ। हमार असो दुखेर एक वार्ता रे की हम तमार तोणी कॅसेट पुचावा चा न पुचावा चा, हमार गॅरंटी कोनी रे। भगवानेर हमें काळ पड़ेर बाद असो हमार पलटी हुई, सोतार मारो हात टूटगो, पासवाडी टूटगी, हमार राजून आर टांग टूटतानी न हमार जवळपास भगवानेन मालम, हमारो रामराव सुद्धा मातेर माईती से पलटो सलटो वेगो तो, पण जगदंबादेवी आभार आशीर्वादेती हम से अब गा सकाचा, बोल सकाचा, चाल सकाचा, तो अब आपणे समोर ई कॅसेट आरी छ, ध्यान लेन सांभळी जाय। सद्गुरुनाथ महाराज। गड पोरा गोरूरी काशी, ए मेरी तोड़ फाशी रे मारो राम। पोरा गोरूरी काशी, ए मेरी तोड़ फाशी रे। जब जब होत है धर्म पर हानि, तब अवतार लेती माँ भवानी। हे जगदंबा देवी सेवा बयान अवतार आपणे गोर समाजेम कसे लाई छ। अन वो अवतार लातानी ये समाजेन कळाय सारू, भक्ती कळाय सारू, राजकारण कळाय सारू, आचो रे सारू, भावभक्ती रे सारू। ज्ञान आई, आपणे गोर समाजेन कधी जागा दे जा पोरा सवाई। वाह भाई वाह। आई बायाचं मंदिर होतं। ई मेन जागा छ, ई पग जागा छ, अब नकली जागा मत के जिमती में। वही कुटी कादी शाळा आधार जागा। आई बायाचं मंदिर होतं। अरे कलियुगेम अशा मंदिरे आज बी कलियुगेम भरोसा। फिरता जगच। ओरा काशी करो एक वेळा। ये कोणा काही होतं जाजून भागाची डिग्री आहे मनक्या। कोटी भाव भक्तीरो भराव जबर। पच धासी धासी। सुंदर पोरा गोरुरी काशी। आप सेवा महाराज एक मोठो कार समजी ग्या, कारण ओलांड किती सीता करतानी रावण वटान झेल लागो। कारण ओलांडे वाळो सत्य देवी जो सेवा बा हमार काम के नहीं जाए। घर पोरा मा बळरी धुरी। अरे खावा गारा वत जातानी। हमार माईर जे खराब विचार छ, हमार माईर विचार वाच कानी। थोडा निघ्या सेवा कन। एक काळी छोड दिली अवसानी। आत्मात भगती रोकाती। पोरा गोरुरी काशी। अंगाराम, भंडाराम, नंगाराम ज्ञान धर्म के मेले ते। अंगारा खायची। धर्मणी आणि चढीच खाती नी चार आवाज। अंगारा खायची काही लोक बाजूला जावं ते। सखिया, सखिया लगेच। आध्यात्मिक ज्ञान भगवत। सुशिक्षित आणि सुशिक्षित, सुशिक्षित बनावं सेवा। पवन देश पवित्र भूमी। ई गोर कुळेरो शंकर स्वामी। ओ वंदे मंदिर गामो गामी। करो समोर, करो सुमरन मोर नामी। प्रत्येक गामेम सेवा देवळ चाहे। मरे आभार देवळ चाहे। कोटी चार स्टेट विन गामेम देवळ नाही, गोरमाटी गाम चीज। ये गामेम एक तारी सेवा देवळ छे। वो रोज नगारा थाळी चालत। भजन पूजन होते। वो गामेमा जगदंबा सेवा 4 वाजता आज उठाडेन। आवानी दे मावा दार साची। ग्राम गीता कॅसेट आपणे समोर सादर वेरी छे। तो ग्राम गीता रे में एक सेवा भजन आपणे समोर। ये आपणे अनुभव भजन, मारा अनुभव भजन छे। ये ती मग काही काही हो जको। ई तमे बी सेरन मालूम छे। तो काही काही लोक जरा कसं बोलो, हा, अरे, पोरा म्हणजे पोरा छे। वावडी माईती पाणी काढेन पोरा लागत छे। पोरातीच पाणी निकळत छे, हा? आणि वो पाणी, वो पोरा माई निकळत छे। दर्शनेरी चाला पाणी। ए भिया रोचा बाई याडी। और लगा अगरबत्ती बेटा बोडी। ओ, जो नाम अगरबत्ती घेम लगाओ। सुख संसार मारिया गोडी। बाबू कवी भजन गाओ साथी। आज आपण जे खेडा उत्तीर में जर देखे, ग्राम योजना, ग्राम पंचायते प्रिय, पंचायत समिती थरे परती, जिल्हा परिषदे थरे परती, हा। आमदारे थरे परती, वा। आपण कार्य कर सकाचा। जरूर। तो वो कार्य करे सारू, हा। प्रत्येक गामे में इलेक्शन वज। वा, वा। वी इलेक्शन, वो लक्षण खराब छ ती आपण से गाम बिगड़ रे छ। बिगड़ रे बापू। वो सुशिक्षितेर गरज छ। जरूर। वो हुशार मनक्यार गरज छ। हा, हा। थोडी आर्थिक बाजू वाळेरी गरज छ। वा, वा। नहीं तो काही काही शहर में देखू छु सुधारणा आवडी बढिया छ। हा, हा। आणि हमारे खेडार में कोना कापरार में या म भजन स्वरूपेती देखू छु। वा, वा। चार राष्ट्र में भजन करतो आऊ छू, म खेडा पाडा परिस्थिती आज दिखाव छे। कसं? जना म हमार ऊपर लीडर ती जर बोल सकू छे, भजन 100 रुपये दी टुकड़ो जी महाराज बोल मेलो छो रे। हा। चालो सेरेरी रीत देखा भडानी रे, काई वेरे छ खेडी खेडानी रे। चालो सेरेरी रीत देखा भडानी रे, काई वेरे छ खेडी खेडानी रे। चालो सेरेरी रीत देखा भडानी रे। चालो सेरेरी रीत देखा भडानी रे। खाना कोपरा कोंटा तोणी क्लियर छ। क्लियर छ। हमार खेडाम काई काई गामेम सुधारणा छ नी तो इलेक्शन रोज घणो जोर छ, सुधारणा बाबतीत केरी ध्यान छेनी। छेनी, छेनी। एम तो गोरगरीबेर तो आदरी अवकाळ कर मेले छे। कतरी कर मेले। वंदूर घरे कन जातानी मोटे लोक गड्डा खोदना के धूळ जा सरदार बापेर जागा काई। वाह भाई वाह। अन मोटे लोक घरे मुंडांगी निकली गाडी जमीन गरीबेर घरे कन धूळ बी जमत। जमत। ये को विचारे लोक हमार खेडाम जास्त भरे मेरे प्यारे भाइयों। अरे वाह। गरीबेर अवदसा बरसातेम देखो। देखो। पेले पाणीम गू ढोकळ्या जमरे। आहा। पेलो लोंडा आते बराबर वर घरेम गू ढोकळ्या पूरा होते। पूरा होते रे बापू रे। पेले पाणीम गू ढोकळ्या जमरे। अरे भाई बोल। अन वर पाणी सासगो। पाच खंडी औलाद कीडा भमरे। वाह भाई वाह। पाच खंडी औलाद कीडा आ जो गरीबेर घरे कन। जरूर। ए उलटी डार्या आदेज मररे। अरे भाई बोल। गरीबेर औलाद कई डार्या उलटी मरगी बाबू। मरगी बाबू रे। तन खेतन डुक्कर फररे। अरे कोण देखी आसे खोडानी रे। ई डुक्कर डाकर तो सेरो छोडानी रे। काई रे। गरीबेर घरे कन पाणी सासत वो गदारे में कीडा नावडे नी, वो कीडा गरीबेर बाल बच्चा डिले सतानागत मगर पंकार औलाद। लाखेती लोक मरण जारे जरा ग्रामपंचायत सरपंच लोक आकी वगाडो वसे लोक जेणे करून खर्च कोशिश करो। तो 2500 खातानी सरपंच में दो करंट बदाबद पड रे छो। काई काई गामे तो ग्रामपंचायत मेंबर 30,000 लगो करे मेंबर हो जावत। सात महिन्यार सही एक जमा करेवाळ बळदेर बाप। बळदेर बाप। जेने जेने करून प्लॉटिंग रजिस्टर करतोय, वास्तू आतो ये, मराठी बोलतो आतो ये। हा। असे लोक तरी कार्याम रेणो। हा, हा। गामेर लीडर दारू मररे। गामेर लीडर दारू मररे। कामेच्या करतानी गोरगरीब बिचारे, मेंबरे लार शिशी हाते लेन फररे। अरे ग्रामपंचायत मेंबरे दारू पराते मत ऊ सरपंच हाते सगळे अधिकार छे जा घर लारो तो मेंबर कधी दे दिया आदे लागल मत परा गोरगरीब लोक। मत खरा रे बाप। अन असे मेंबर गामेम करे तमार तमार सामान्य कॅसेट सारी तांडो सांभळो। सांभळो। ये असे दारू पियेवाळ ग्रामपंचायत बारीक बारीक लोक। हा। ये तांडे सदार लिए गए। सदार लिए। ये आचो करे धिंगानो कर रे। धिंगानो कर रे नी महाराज। हा। ई करतानी अवदस्ता भर रे। कारण मग गोर गरीबेन कुचू मेंबर लोकून, सरपंच लोकून दारू परायती काम है नी, इने रगाडो एक मीटिंग करो, एक जाग बेसते जा। हा। ई परायरो लोकुन छोडानी रे, आई रे, छोडानी रे। कवी काई केरो लार भिरानी रे, काई रे, जागेरी छोडानी रे। ते लायक हम थोडा थोडा अब एज्युकेशन आवगे, अब एज्युकेशन आवगे, ख्याले पर गाडी जाय। जरूर गाडी जाय बापू। खेळा मनोरंजन कला पंचाले। अरे 3000 कलापती आवाचा गाम, कलापतीती गाम सदरेनी रे। सदरेनी रे बापू। खेळा मनोरंजन कला पंचाले। चाले, चाले बापू। सारा कला पंचाले पर हमार नानक्या मोठे ज्ञानी ध्यानी परिया। हा। ज्ञान ध्यानेरो कुकर आया बल्ले। अरे ज्ञान ध्याने सारू साधू लागत। ज्ञान ध्याने सारू राजकारणी लोक लागत। लागत रे बापू। पण पोथी पुराण हमेशा चाले। जर पोथी पुराण चाले तो हमार समाज तो गोदडी ओढन सोडला जाय। सोडला कोनी बाप। अरे जना हम पुराण लगायचा, पोथी लगायचा, सप्ताह लगायचा, सामने तो कोशिश करा। करीचा। ए वातेम ध्यान आसी लेला। पण हम पिछावा सा रग्याचा, हम कतरी भजन सांभळानी, हम केई पोथी सांभळानी। हमार गाम काई भजन आवगो? आपण भजन करो गोदडी ओढानी। ज्ञानी पुरुष चाये, कवि लोक चाये, राजकारणी में लोक चाये, गामे सदारिये तो गामे लीडर सदारिये। सदारिये बापू रे। गामेर उन्नति करिये तो आपण सर्कल लीडर सदारिये। सदारिये बापू। गामेन आंग ले जाए तो हमार आमदार ले जाए। ले जाए बापू रे। हमार गामेन चुलो चार करिये तो आमदार करिये। करिये, करिये। हमार गोर गरीबेर दादा खोरा खा जाए तो जिल्हा परिषदे वाळ खा जाए। खा जाए, खा जाए। गोर गरीबेरो पंचायत समिती वाळ खा जाए, उरो उरो सरपंच खा जाए। अन आजी काई खा जाए। काई खा जाए। खाए रोज खाए नी। हा। असे प्रकारे तुकडोजी महाराज के बोलोचे। काई को? आवडो ज्ञान लाय सर्वांचे विचार लाव। लाव, लाव। कलापतीती गाम सदरेनी। हा। कलापत काई करत? काई करी? आडो तेवढो विचार काढे। काढे, काढे, काढे बापू। ए आडो तेवढो विचार काढे। काढे बापू। रोज काई मनक्या तरी मनक्या बाईरो पार्ट लेलं छ। हा। हस हसन लोक आडे पडे। अरे वा रे वा लोको। वजन सारा डोकरी डोकरा सुद्धा सुटे कोनी। सुटे कोनी बुडे ठाडे। थंडीर बिना कलापत देखरे रे डोकरी डोकरा। एसी कोनी लागो दुसरा वडे। अरे कुआया मेरा धडानी रे, काई रे, धडानी रे। चालो सेरे री री देखो धडानी रे। अशा प्रकारे कलापते मारे तेडे विचार की ज्ञान आहे काही लोक समजिये काही? शहरेर में एखादी माटी वाटे बरोबर भांग मेलोच काही? हा। शहरेम एखादी माटी वाट कुंड मेलोच काही? कोनी कुंडे बाप। बस तमार तांडेम का भांग मेले वाटे? हा, हा। वरकन पिशाच, वरकन नोट, वरकन चोट, बस तमार गरीबे कन अक्कल छेई काही? छेई काही। ये बळद कु छुटनी, कु आडाव तेरी हिम्मत तो रे दो। रे दो। श्रीमंत बांधरो वाटे घर। श्रीमंत बांधरो वाटे घर। ओते गोर गरीबेरी गाडी नट करन फर। अन वर बाजूती तटाव घर रच। काही केर तो फुटके आकेती घर। ई दारो परत परत गरीबेर तोड लिनो घर। घर तोड लिनो। वेगो झगडो लढाई कर। ए एक हात जर जागा छोड दिने, त्याला तटी तुटे वाला काय? ठीक आहे, तार बापेर जागा छे, तार बापेर छे, आपले बापेर छे, केरी बापेर छे। आयता, चले जा, आयता। रोड मत अडा, गाडी मत अडा। एक हात जागा जर न छुटगी वेती, ओती आवारा काही झाली पिढानी रे। ओत बेसतानी विचार करानी रे, काही रे जागेरी करानी रे। छेनी। काई नी मळेवाळो छेनी। श्रीमंतन को जरसेक वात छेटी कर करस। छेटी कर करस। ए भिया। बापू रे। एरकंडरा गेली रोज वरा। ओ देखो तू कधी कधी। एरकंडरा गेली रोज वरा। आणि ओदे दी चार पाच भारी छोटे वाळ लोक तो गोर गरीबेर चट्टीन लगान पानोळी वंदुर वाटेज पर। भाई। अर्थात धोळ धावळ पाणी परती बाती करे तर बडा लोक बाती खारे धर वंदुर। हांगोळीर पाणी ओते झर्रा। अन गरीबेर बालबच्चा वन बाजून लागन स्वयंपाक कर। ए रावणेर वलाद, ए कुंभकर्णेर वलाद, कतराक नाव दिला हाता पेटी रे। सोनेर जागीरदार से लगे, इजारदार से लगे, तार काई छेज काई गाजर थोडसे को कोनी वे। गरीबेर घरे घरे पानोळी तोळ रे भला। अरे धन रेणो छ आता थोडा नी रे, काई रे, चालो शेरेरी दबेगा भला नी रे, काई रे। कोण गरीबेन लेन जन चाल जाय बाबून हात दिया जागा वर कर लियो। तू गरीब तमेन तमार निंदाळे नाव रोज नाव, तम तू दटा, तू दटा जाव छ रे। तो सासीच पानोळी जेर जेर वाटे पर वे जे पण सरकार जाय करत। राव सुता ढोलकी वादकेन हमारी कवि प्रेम सिंग राठोड, म्युझिक सेंटर, सब 10 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। भजन 100 रुपये ती मा, केमेल रोज बाबू कोई रिस करो, कोई करो, तुकडोजी महाराज ग्राम गीता केमेल लीजा। आणि ये वाटेप केरी तयारी हम चालेर वे तो पर लड़ते ले म्हणजे की आपण देखे वाला कोणी वात पूछत कोणी। अरे सांड पाणी आंगणे माई। ये हांगोळी करे जब धोळा धावण ये लत्ता कपडा पाणी वांदू सांड पाणी घरे करे। घरे करे हुई आंगण जारो। सांड पाणी आंगणे माई। ओती तो खेडेरे माई। ओती वाडरी रोगराई। हा? स्वच्छ रखो थोडा। स्वच्छ रखो। तमार तम विचार करजो भाई। भाई, बोलो भाई। तमार तम विचार करजो भाई। हा। तर कतरी इज्जत कमाय तो सोबते माई आईनी काई। विचार करो भलानी रे, काई रे, भागेरी भलानी रे। आपणी अवलादेन आपण आंगोळी पाणी करून सुपर रगड तू गरीबेरी इच्छा रच। केरी आधारेती कोई बेसच बडा। और आसो अर्थ छे जा। हे दशा अशी काई केरा। हे दशा अशी गोरगरीबेरा। काई काई बगर भेजे लोक तो रोड बी वे बी समजेनी न वाटे पर बाता बाता ढोर। अरे वाट तार छेनी। एखादी बळद लात मारा। प्रवासीन प्रजा जायर घोर। चार पाच वेळा घरवाला लोक हाकर बळद छोडो, बळद छोडो। घरे वाळ धाम कतारा को छोडा। घरवाळ ना पडते ये तो सारी दानो रिपोर्ट ना भिड़ा। थोडी काही बळद काय तो रे? फक्त बळदेन बळद छुटेनी बा। बळदेन बळद छुटेनी। पण मनक्या जको बळद खडा लागायचे। हे मनक्या। हे काही तो खुट्टा गाडा आला। रोड वेतानी मै लकडा अडका दिए, भाटा घालून वाट बंद कर दिए, पाणी जाणो तो धावळ करे पुन्हा गेलो। हे काही तो खुट्टा गाडा आला। अंगणे मा घाला भाटा रोड। ठोकर लागत धंदा धंदा। अरे गामे कोई आंधळे कोई लंगडे एवढा बोळ घाले बरोबर। आंधळे लंगडे हुबे पाड। केरी ठोकर लागन फुटा गेला घोडा। वाचा हुबो भंडालाचा। म्हणजे 15 15 दवाखाने रच। भाई। साहेबेन घाले आप देखा तो हमार गामे माई बाई मनक्या मनक्या काई काई गामे दुर्गंधी करना करते। हांगे जागा घणमविये तरी हाटकत वाटे पर हांग दिये। जते लोक जाव वतन हांगिये। वाटे पर कोरडीरी सांगा। वाटे पर कोरडीरी सांगा। वाटे पर कोरडी वेती लोक पचको पर जान का कोनी हांग। अरे एसटी जाय सारू, वाटे जाय सारू। अरे पकड नांग वच्च तंग। नाक पकड पकड जावं लागे जातो किलोमीटर। आता कुकर आया गामे रंग। म्हणजे वकोलडी सारू, गुहे सारू काही जर करेर विये, सारी तालुक्याचा सरपंच नानक्या मोठे। देस्तानी विचार करणी रे, अब पेटे मायने कारण भेगो गुणानी रे, काई रे, खेडी खेडानी रे। गरीबेर बाल बच्चा शिशी भंजाव करे बडा। मतलब तो दवाखाने पे बडा का विचार दिला जरा। अरे कनकतरे रो ढगा। अरे कनकतरे रो ढगा। विचू विंगडी वो मावागा। सानेम डगरे हिंडा नागा। आबा तरी भिया जागा। केरो बाबूराव विचार दी करानी रे। दशा किती दिखाय वायर में। जरा मन वाटत है भगवान, ये राजकारणी वाळी लोक बडी बडी पोती मारत, बडी बडी वाते करत। अन जे गामे में लीडर मोठो तो वो रोज काम आचो दिखावत, जे गामे में लीडर छेनी वो पाणी पतो छेनी। जे गामे में काई काई गामे में चपरासी ग्रामपंचायत पगार सगेट छेनी। सारी दुनिया खाव तो खाव, हाँ? अरे देखो भाई, हजारी रोजा। तांडेरा लीडर गबा सोगे, खेडा जंगल वेगे रे मारो राम। तांडेरा लीडर गबा सोगे, खेडा जंगल वेगे रे। अरे काई काई गामे माई तो लीडर आचे देवा। अरे गामे शाळा आच, वावडी आच, पोस्ट बँक आच, सुविधा आच, सारी वाते वाच। काई काई गाम तो असे पडेच राजकारणी काम। गामेर पतो छेनी, ग्रामपंचायतीची वात 12 महिना। गामे वावडी खोदन छोडे। वो वावडी भांडे कोनी जुनी वावडीन। ए ढोर धांडो वो माई पडे। काही सरपंच काही बोला तू। हा? काही गामे मग वाटेर घरी विटा वटाव, भाटा वटाव, गरीबेर वाट मटाडा। गरीबेर सताव मत। गरीबेर उकाळा चपडाना। गरीबेर उकाळा चपडाना। अब शेजारेम ढेर रिसाव एका दिन। पण वोई कूं कच। लोक कच कुळजारी लपडा मा। पण गरीब तू चमक मत तो पर अन्याय रे तो कायदो छ ना। कायदे से तो कोई बचारी तार लटानी कोई हात लगानी की मत लाग तू। अक्कल लावो ओ बापडाना। हे पेरा सुपर कपडा मा। काही काही गावात तो असे लीडर वेगळे छ। सगळे मालक कमाई खाले गेला, सगळे गेले। मगर पिसार तांडेर धणी वेगे खेळा, सगळे गेले। ए बाबू, अब तो जे राजकारणामध्ये लीडर वेगळेच भाषा। लढाई होई होई काही लगा द्यायचा, काही मिटा टाकायचं। पण हे लगा मिटावाळे लार एक जण आवर पिढ्या। जीवता जीवती संपत्ती घर घर विये तो तिसरो सण तरी तार चौथो सण तरी बराबर जाव कोनी। जर खरो भगवान विये तो पोती पुराण नेम केमेल नाही बा। तेरे में देखो विचार कशाचा? अंगी साफ शहर कर। खेडा लोक जगो देवळे कन बी हंग हंगन भर। अंगाडी वेते ते लगे कामदार। हे झगडो वे जाव जाव पटल्यार घर। अन्न साफ करेर वे तो देवेरो देका मंदिर। अब बेगानो वेला रे माई लगे खेला। आंगेर लोक पटल्यार घर झाडगे। आप देवेर मंदिर झाडो गळा। आप तो देवळ सगळी वेळा दिखावत कधी कधी मन। काही काही गामे देवळ ठीक दिखावत। काही काही गामे तो 12 मिना, 12 मिना देवळ धोके झाडतो। 12 मिना मत रे। वो गामे में 8-10 आहे वाटते। काही काही गामे में दिवो बाळे जोडजन कधी बारे में देवळ। अरे देवेर गजी बा मत शिका। मत शिका रे। काही काही गामे में लोक देवळ भांदले तर मै सरा घालतात। हा, बऱ्या मन काही खजाई नाही सरा। देवळ घे देवळ। काही काही तांडे देखू तुम देवळ खेळतो जाव बा। भजन पूजन चालत लोक आवचे। पण काही काही कुचिन लोक सदरेन भजन पूजन। सदरेन भजन पूजन। बकोळी, हो, सदरे दारू भजन पूजन। हे सदरे दारू भजन पूजन। बकोळी भिलरी देवळे ढेकरे। झंडा इकडे करू बकोळी ती। करिय पद भजन पूजन। एखादी देवळे कन पंगत करे हुए तो लोकन बेस बाटी जेवणे। ए, विचार वसाल न जावा जागो। कनावी रे सदन जावा जागे खेळा। जाग जाव, जाग जाव, देवळे कन बकोळी वठायला लगाडो। हाडून ऊपर दियो तो कसं काय दे जाव, उपोषण करो, जगदने काही ऊपर जाव दे बडा। वेगणी कर मत को काय दे बेसे आवाज एकच नाही मत, एकच घंटा मत। आणि 100 लोक काही मोर्चा किदे, 100 लोक काही आंदोलन कराय तो एकच मिनिट मत। भजने, भजने रोतो बसा लागो। भजने वाले तो लोग पागल समझ रहे थे। पार्टी खाने में नहीं गए थे। जोड करे छा, आप समजदार लोक जरा हेट बेस जायचे। अन जरा विचार करो, समजदारेर गरज छ, सुशिक्षितेर गरज छ, आज लकेवाळेर गरज छ, मराठी बोलेवाळेर गरज छ, चार कोप चाया पडायवाळेर बी गरज छ। जेणेकरून संघर्ष आचो वे जाय असे सरपंच करो, नी तो काई काई गामेर माई सरपंच तो एकलोज हाट करलो छ, पण सारी गामेरी वाट बंद वे जावच। हम को विरोधेम पडी छा, हम अनअपोज हमारो गाम को निकळती बजेट करी छा। तांडेवाळ बेसन हम मेंबर कर दी छा, सरपंच तमार वावर वेचन रोकी दी छा, गामेम काळ आयेनी। नी तो आज हमार प्रत्येक तांडेर माई पंक्ती सुद्धा बंद वेरी छ। आज देखू छू म आंध्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, चार राष्ट्रेर माई भजन करे बादेर माई 2-2.5 साल तो पंक्त बंद वेगी ती, पण या परगळेती पंक्त चालगी छ। तो हनु जुटीती समाज वे जाय छे, नी तो विलक्षण बेटी सेरे माते माई रे, खेड़ा नाच वेगे वाते वाते बोईरा। विलक्षण भलागी सेरे माते माई रे, खेड़ा नाच वेगे वाते वाते बोईरा। बापू असो भगवान वरदान दिनो हमारे ढोलकीवाळेन, झांझेवाळेन। कुणसे रंगेती कथा आंगळी कुणा काई मजा आई पतो लागेनी। ये इलेक्शनेर रुपेती। ए भाईयो, सरपंच सारू तांडा मत फोडो रे भया। सरपंच एकलो जावेगो। सरपंच एकलो जावेगो, मेंबर सैरो मालक रेगो, ठराव ओवडी पास वेगो, चालो, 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 चालो। भेजेती, भेजेती, भेजेती। सागर निघालो मत करो, पाच मिनिटात मेंबर रे कोनी। ग्रामपंचायत मीटिंग वेगी तो ठराव पास करावा यार, सारू मेंबर बेसतो जागे जागे पण जरा ठराव लेते जा। पिसा जमा ग्रामसेवकेरे खाते माई रे, गेला ना रे, इलेक्शन भरागी तेरे माथे माई रे, गेला ना रे, माथे, माथे माई। एवढी पिसार मालक कोण, तांडेम निघालो कोण करा मेले? कोण करा मेले? अरे आपणे ग्रामपंचायत पिसार वाली सगळे कोई दिखाई नाही? हा, हा। आपणे पिसार छेनी वाली। आपणे पिसार छेनी वाली, ग्रामसेवक मारा किली कररो चपरासी वसूली। ढालो, ढालो, बात, बात गया, ढालो। पिसा खुटार के आते जाते माई रे, इलेक्शन भरागी रे माथे माई रे। देखो ग्रामपंचायत कारभार कसो जको मान पाड़ेर मालक ग्रामसेवक। वोर जको वसूली करेवाळो चपरासी। अन आपण तांडेम काई करते हिंडा वगासी। ये सारू कुछ में इलेक्शन मत कर दो, अनअपोज काढो। नी तो गामेम काळ घालियो। एवढी कोण कररो लूट। अरे रे जानिया पण। भाई मा पडगी फूट, एकेमेकेम घाल रे चोट। ओ ग्रामपंचायत, पंचायत समिती ढाळ मार लिदी। जिल्हा परिषद तो अडकारी मार पेरली। बाबू, काही काही लोक तो असे इलेक्शन धिंगाणो कर नाकायचे। हाव हाव केतानी भजा नाकायचे। काही के खान फुट गे एक राते माई रे। काय क्या देखो खरो खरो रे सारी गामे मायादार। सारी गामे ऊपरे तो लाईट छे, पण गामेरी लाईट वळान मेल दी रे बाबू छे। अन आपोस करो नी तो काई करो छे। फूट पड़गी सारी जाते जाते माई रे। रोया नातरा छूट गया अब खाते भाई रे। प्यारे भाइयो, वतोडी विद्वान गामे पैदा वेनी। आता बोल गाम पाडेर कोशिश करती, वतोडी गामन बराबर छेनी। वेदू नी केरी घर वेगो तो भार्या जागो क्यों? हा, वो गाव हमार का कोनी हो। हा, केरी बाई पडगे, भार्या पडगे। हा, वो गाव पडे, हमार का कोनी पडे। हानू कोनी, दमे दमे ती बेसन करो। आज 5 कोन, 5:15 कोन, परमेश्वर बोले। आणि परत काम करा के तरी आचो वचन। सरपंची करन तो झोक जाय दे, 5 वरस तोन, 5 वरस तोन, 5 वरस तोन। तीन चार रगे नदी एक जाग भर जाव तो तमन क्या भरे मेरे कोई लोग ने? से रुगळी पाजर नाके, जिमती फोडफाड कर नाके। ई तो तारो मारो छोड़ो। ई तो तारो मारो छोड़ो ना तो नेता बेसनानी वडो वाला नाको तेरो लूडो। लुडा वटाली ने से हाथे माई रे। इलेक्शन भरागी जेल माथे माई रे। ई तारो मारो छोड़ो रे बाबू। ई तारे मारे मेंती ऊ मारो, ई मारो, ऊ मारो, ऊ मारो। सारी गावे मांदारो होरो छे। कोई केरी छेनी रे भैया। कार्य करिये जको मनक्या छे। ए कन काई कजा? आवडी वात कोण मोठी? आवडी वात कोण मोठी? गामे गामे मा पार्टी आवे दाणू कोनी मीठी। अरे वा, तमार पार्टी आविष्य भर जावा पार्टी, गामे मट्टी खावा पार्टी। बदलाव बदले रूपरेषा विचारे बदलाव। अरे रुगळी एक जाग जाव तो समंदर बेतानी आई 5 रुपये दी जाव छे। प्रार्थन पार्टी रे मेगा मेरे माई। नंदी उतर जाव तो तमार रीस उतररी कोनी। येती काई होत बाबा। फरक पडे लागो होते जाते भाई रे। महाराजेर ग्रंथ वाचतानी अभ्यास करा। मामले समोरी काशेट ध्यान रेडी जाय वाटे ना। मी तो समाज जाया होता भाई रे। ए सब नेता ए सब गामे सदारिये तो लीडर सदारिये। गामे उधार करिये तो लीडर करिये। गामे मट्टी घाल नाकिये तो लीडर घालिये। गामेरो सरपंच आसो चाव। दारू न पी चाय तो गाम पिये नी। गामेर बदल्या दारू पिये नी तो गाम पिये नी। गामेर नायक दारू पिये नी, गाम पिये नी। गामेर नायक करन ग्राम गीताम काई केमेले छ? कसो नेता चाव केमेले छ? नेता कसो चाव चलन, खरी वात कर रे, गाम चालत रे लाला। नेता कसो चाव चलन, खरी वात कर रे, गाम चालत रे लाला। नेता कसो चाव चलन, खरी वात कर रे। नेता कसो चाव चलन, खरी वात कर रे। आप लोग के कवि तो भजन ढेर बोलो, का माना बोस काढा। काढा, काढा। अब हम काढा केन? केन काढा? हमारा तो बगल बिचार छ। वा, वा। हमारा तो बगल शिकार छ। हमारा लड़ाई कराई मत के। पण हमारा बोस तू ये। आप देखो, म ये भजनेर में टुकड़ो ई महाराज को देखो, मनक्या कुछ वसो मनक्या तमार तांडे में तो वर सरपंच के हरकत छेनी। वा, वा, वा। नेता असो चाये, ऊ चाये निर्व्यसन। पहिले फुटो गामे केरकन व्यसन छे जको ऊ मनक्या। ऊ बोली चाये हस हसन। बगर व्यसनी वाळो कदी न बोलतो, वही भी कोनी। बगर व्यसनी अन परतक लोकुनी संपर्क साधे वाळो। न खातो वे केरी चायन पान। न खातो वे केरी चायन पान। बगर बोलारो कदी आतो वे, ए नवे वो न मानन पान। ओरो लोक प्रवीण भारत। बगर चाय पाणी पानेरो नेता लागोच काई? अरे नेता तो आगळी खाजाव धाज्या कधी कधी। दारू खाजाव, दारू खाजाव, डावळा खाजाव, दसरा खाजाव, सत्यनारायण खाजाव, आणि पिसाई खाजाव। पिसाई खाजाव, सर खाजाव। तुझं लारे साहेब सरपंच नाही जाव काय? घरे पण रे जाव। घरे रे जाव। आणि मग तेरा वर्ष पण काय वेनी? हा। तू जलंबर आमदारचं, खासदारचं, मंत्रीचं, जंत्रीचं। हा, हा। सत्य करी जाय धंदा। प्रत्येक कार्य सत्य कार्य दिखायचे। वा, वा। सत्य करी जाय धंदा। वा, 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 वा। आणि बोल रवी तरी। प्रेम कोणी जाय निंदा। काही वेगळं झाडं काढलो। राते लढाई वेगी। कचरो वेगो, सोड फेकणं कोल्डी, कोल्डी वेगी। वा, वा। कोल्डी वेगो। कचरो कोल्डी वावरेत लिया वावर पाकच। हा, हा। असो धुंदन काढो बंदा। गामे मायनी बच्चा वादा। माता समान पर नर घरी वादा करा रे। नेता असो जाव जरा घरी वादा करा रे। प्रेम राठोड, तुकडोजी महाराज जे बोलत हा, की असो मनक्या चाये की सत्य करी जाय धंदा, मुंडे कोणी जाय निंदा, असो धुंदन काढो बंदा, पण कामे कोणी आव बांधा। माता समान परनार। परनारेर माता समान। वा, वा। असे विये चार सो जाना। हा, हा। नी तो मत्स्य सरपंच। वा। ही आता परनार केलो तर प्रत्येक सरपंच बाजूची ST बी एक नार दिखायची। नारळी वरच बेसत नी तो बेसेज नी। काही आचेची विचार आहे। हा, हा। म्हणजे देश कुवी आहे। कुवी आहे। करताना तुकडोजी महाराज केलो छे। कोणी चाव सत्य वाव। असो नेता चाव छे। कोणी चाव सत्य वाव। कोणी आगाऊ कोणी पक्के वाळो। तुम्ही रेवडी आवतनी। काय होतो फेरो काही? वस्तू मोठो विचार नी तो शेत होतो मग फेरा सोबत क्या जाय? चायनी केपरी तक्के वाळो। चायनी केपरी तक्के वाळो। लवाडी कोणी झोके वाळो। असो मनक्या चाव छे। सरस्वती मुने पर खरी वात। आता देखन वात कर। करे। शक न करेवाळो सरपंच चाय कच। हा। आगो कदी बकबक करेवाळो चाय मासरी को। वा, वा, वा। चायनी केपरी चकेवाळो। चकेवाळो। यानी लबाडीन चाय झोकेवाळो। झोकेवाळो चाय। सती ओर मुंडेप हमेशा री चाय। वा, वा, वा। लोक प्रेम ओर मुंडेप नांदी चाय। नांदी चाय। दैया शम्मा शांती वाळो। ए निर्धर्मेन पाळे वाळो। जेन कतीज लागो कोनी काळो। साऱ्यान खातो दिवस कती टाळो। आसन जात बहादुरन खरी वात। बाबू, असो सरपंच करो। ये छोरी छोरा पुढे बोलना। छोरी छोरा पुढे न बोलना। छोरी रो छोरा रो पुढे रो शेती बोलतो मी। सरकार ते जायच्या होटल कलना। आवाज देणार होटल पर जायच्या। आवडी लक्ष दे मन क्या जाऊन। ए शेती राय, शेती रेच्या उमलना। करीच्या गामे पालन। पक्ष मित्र शत्रू परण खरी बात। सुख दुःख। सागर माई को गरीब रो, कोई रो, वो तो मन क्या जाओ, तुझे लक्षण हो ये। एक तो विये सुख दुःख। ओ भाई। तो विये तरस भूख। हाँ। वो लाल तो गैरत लोक। हाँ भाई। ए सुख नेरे मुंडे पा थूक। तो सत्य ज्ञानी लोक। ऊ चाय निर्व्यसन, ऊ चाय बोली चाय हसासन, खातो न केरी चायान पान, नवी वरकन मान पान, सत्य कर्तव्य धंदा, वरकन नवी निंदा, असो देखलो धंदा, गामे माई कोनी आवाजा। सरपंच असो चाय न चाय सकेवाळो, अगो केनी बकेवाळो, चाय पाणी सकेवाळो, लबाडी कोनी झोकेवाळो। सरस्वती चाय, सरस्वती चाय मुंडे पर। दया क्षमा शांती वाळो, नेम धर्मेन पाळे वाळो, जर कधीच कोनी लागो काळो, कार्यान खातो विये टाळो। कोणी झोरान गुडेन बोलन, हाकार दुये कलन, शेती रे चाय मलन, सत्य नोकरी चाय पालन। पक्ष मित्र शत्रु शत्रू पर, हे देखतो विये सुख दुःख, जाणतो विये तरस भूक, कसे लार नजरे लोक, दूध नरे मुंडे फूक। कमी ग्राम गीतार भजनेर द्वारे असो मनक्या देखना आपण करो बाबो। असो करणू लाग पुढार। ए तेरो करणू लाग विचार। जवानो, गुणवानो, धनवानो, एज्युकेशन वाळो, आजेर नवीन पिढी लोक। आजेर सरपंच वाळो तमचो सवाल बदला, तमचो परमंदा आमदार तरुण तमार भविष्य पुढो जाग। हे लारो लोक छोड दो, इलेक्शन लगावे, मामलेदार वात करा को, ऐसे धिंगरो लगान बैठ गए। आज एज्युकेशन वाळो पावरफुल लागायचे, सत्य गरज। आपला कोटी लोक वेर बादे मामा कतरा आमदार छ। आपला कोटी वेर बादे मामा कतरा छ। आप पंचायत समिती कतरा छ। उसके लोक के जातो हमें कोई पूछरो कोनी दिल्ली मां कसे हमें कोई वळख रे बोल। ना वळख बताओ, एक जागा जुटी तिरा, एक तरा, दूसरा सरपंच कोण रे के बाबू, हमार बोलो वो अब। अब झंझोड़ा सारी गली डर वेगे, संसार लोई बिगे रे। अब कर रे रेस्ट हाउस राजा। माई।